सीतापुर थाना क्षेत्र म फेर एक घांव रिश्ता के कत्ल होइस हे। सीतापुर थाना क्षेत्र के ग्राम कोट नवापारा म 32 वर्षीय चरण सिंह पैकरा ह अपन 70 वर्षीय बड़े भैया कन्हैया लाल पैकरा के धारदार फावड़ा ले मार के हत्या कर दिस। सीतापुर थाना के सब इंस्पेक्टर राजेश ह बताइस के आरोपी चरण सिंह अपन बड़े भैया कन्हैया लाल पैकरा ला बोलत रहिस के तैं काम धाम नइ करथस, खाली सुते रहिथस, कह के आवेश म आके अपन सोए हुए बड़े भैया के ऊपर धारदार फावड़ा ले मार दिस, जेकर ले ओकर मौका म ही मौत हो गई। पुलिस धारदार फावड़ा सहित आरोपी चरण सिंह ला अपन हिरासत म लेके न्यायिक रिमांड म जेल भेज दिए हे। जी, क्या मामला है जी, ये मर्डर का पूरा जी बता दीजिएगा। ये मामला इस प्रकार है कि कल दिनांक 15/8/19 को शाम को सूचनाकर्ता रामलाल पैंकरा थाना उपस्थित आया और बताया कि आरोपी चरण सिंह पैंकरा द्वारा कन्हैयालाल पैंकरा को सोई अवस्था में, जो बुजुर्ग व्यक्ति था, सिर में फावड़े के पीछे साइड से वार करके हत्या कर दिया गया है। सूचना पर अपराध पंजीबद्ध करके विवेचना में लिया गया। दौरान विवेचना आरोपी गिरफ्तार करके न्यायिक रिमांड में भेजा गया है। आरोपी का नाम बता दीजिए। अभी बेरा हे एक ठन छोटकुन ब्रेक लेहे के, फिर आप मन कहूँ झन जाहा, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।